like, subscribe and get notified. The shoddy smart city works continue to plague to city as the water and power supply was disrupted due to digging near Cafe Bhosle. Woes of the people are likely to continue as the work is far from complete, while the Mala Jatra and closure of Old Mandvi Bridge from Saturday will further choke the city. Electric wires are exposed and water has filled the trenches, further adding more danger to the residents. सध्या तरी हांगा मातशें फास्ट कशें दिसता अकॉर्डिंगली. ओके. हेजे पयलीं तर खूब स्लो आसलें पण आमी पळयता हे फास्ट कामां आहा चालू आतां. कितले दीस जाले काम चालू? हे आतां आयज हो तिसरो दीस. पण अकॉर्डिंग म्हणजे तिसऱ्या दीस पासून बरें काम केलें हेंच्यांनी. काम बरें केलें. तुमकां बिझनेस इफेक्ट जाला? इफेक्ट जाता सर. देंवला लोक येतले वाटूच ना सर येवपाक. म्हणून सांगला की तुमकां जाय तशें तुमी रावन करून घ्या म्हणून सांगला. करून घेवन तुम्ही पयलीं सांगा आमकां तुमकां कशें कितें जाय तें. तर अकॉर्डिंगली ते करून दितला म्हणून. कोण आयिल्लो तुमकां सांगपाक? आमचो डेप्युटी येयल्लो. कोण डेप्युटी? संजू मेयर. डेप्युटी मेयर ताणी येवन सांगलो. तेणी सांगला ते करता सीसीपी करता काम ना. तो एक एज अ गुड म्हणून येयल्लो तो म्हाका. कशें कितें आहा तें म्हाका पावलो पळय. धूल चड जाता हांगा, धुलाचो त्रास जायना सर. सर दिसपा भायर आत्तां मारतकच आत्तां परत आहा थंय हो एक लेयर असोच येता सर. आतां हांगा ना पण परिस्थिती म्हाका दिसता सगळे कडेन तशीच आसा. आनी हे कितें खणून दवरता ताका सारकें हें ना, बॉर्डरी सारके घालना, ते वॉर्निंग सायन सारके ना. ट्रॅफिक डायवर्ट करता थंय डायवर्ट केलें म्हणून कोण थंय सांगपाक ना. कॉन्ट्रॅक्टराचे मनीस ना, पोलीस सारके दवरिना, थंय कोणूच ना. मागीर कोण खंय कसोय वता. हे सगळे बेजबाबदार. कलेक्टराक बरोवन जालें, स्मार्ट सिटीक बरोवन जालें, पुलिसेक बरोवन जालें, म्युनिसिपालिटीक बरोवन जालें. कोण हाजेर लक्ष दिना. परत हे म्हाज्या मागल्या परमिशन दिता की जेन्ना तुमी फोडटले तेन्ना वॉर्निंग सायन, डायवर्शन सायन ते सगळें घालपाक जाय. पण वस्तुस्थिती तुमकांच खबर आहा, तुमी वचून पळयलें जाल्यार. खणून दवरला थंय बाबा प्रॉपर बॅरिकेड ना. कोणी आणूकय कोणी पडूंक शकता. आनी कितले जाण बारीक सारीक इंजरी जाता ते कोण परत कंप्लेन करून वतले. बारीक सारीक जाता ते आपले सहन करता आनी चल्ले.